जोहार संगवारी हो, रिता के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? मैं आशा करत हूँ आप मन ह स्वस्थ हो, मस्त हो अउ अपन लाइफ में फुल एंजॉय करत हो। तो संगवारी हो, आज के दिन एक झन मोर सहेली के लिए बहुत ही ज़्यादा खास हे, काबर के आज 6 मार्च ओकर हैप्पी वाला बर्थडे हरे संगवारी हो, राधिका के। तो राधिका ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ ये दिन ह ओकर जिंदगी में बार बार आए, ओकर लाइफ में हमेशा खुशहाली अउ हैप्पीनेस रहे, बस यही दुआ, यही प्रार्थना है भगवान भोलेनाथ से, है ना। तो आज ओकर जन्मदिन है संगवारी हो, तो आज हमन ह ओकर जन्मदिन सेलिब्रेट करे बर कहीं बाहर जाने वाला हन। अउ कहाँ जाबो, ओहा तो मोला अभी तक नहीं मालूम, काबर कि जाबो नहीं जाबो ऐसे करत करत मैं सो गे रहे हूँ। सो के उठते साथ ये दे व्लॉगिंग स्टार्ट कर देंव। अउ कहाँ जाबो वो तो मोला भी नहीं मालूम। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू आप मन व्लॉग में बने रहो, है ना। अउ मोर वीडियो अगर आप मन ला अच्छा लगी तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ बेल आइकन के बटन ऑन कर दू संगवारी हो, है ना, ताकि मैं जो वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन आप मन के मोबाइल में आ जात रही। चलो फिर संगवारी हो, शाम के बेरा होगे, मैं भी रेडी हो जात हूँ, फिर निकलथन। संगवारी हो, बर्थडे गर्ल यहाँ पर वेटिंग में है, अउ हमन ह जात हन केक शॉप के अंदर। चलो। हमन ह संगवारी हो, रास्ता में जात जात रुक गेन केक लेना है करके, है ना। अउ ये दे the made bakers करके एक ठो बेकरी मिल गे, तो यहीं हमन सब रुक गे हमन। तो चलो जाथन फिर अंदर। अउ संगवारी हो, मैं खुद केक बनाथों, लेकिन अभी इतना ज़्यादा आलसी हो गे हूँ कि बनाए के मन ही नहीं करे, है ना। अउ आप मन ह देख सकथो वीडियो के माध्यम से एक से बढ़ के एक केक यहाँ पर रखे हुए है, मस्त बड़े हे बेकरी ह। एक से बढ़ के एक केक यहाँ पर हर फ्लेवर में आप मन ह देख सकथो। ये दे हर फ्लेवर में केक है, 1 पाउंड, 2 पाउंड। अब बेकरी त हर सामान है यहाँ है संगवारी हो, पूरा केक से रिलेटेड। अब ये दे भैया ह पूरा बतात हे कतना कतना प्राइस वाला है ओला। यहाँ पर बर्थडे गर्ल विश करत हे संगवारी हो, ये हरे बर्थडे गर्ल मानसी, जो कि बहुत शर्माथे वो साइड है। अउ एला तो आप मन जानथो, पिछले व्लॉग में देखे हो राम। जया, ते स्कार्फ तो खोल दे, अंदर में निकालहूँ बोलत हे। अउ यहाँ पर हमन ह पार्किंग करे हन संगवारी हो, है ना रवि? तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है एकर यूट्यूब चैनल में। हमन इहाँ हमर फ्रेंड राधिका के जन्म दिवस मना अउ ये हरे ममता, जो कि एकर मेकअप अभी भी बाकी है। गाड़ी पार्किंग के पास भी एकर मेकअप चलत है, देख सकथो। संगवारी हो, हमन ह राधिका के बर्थडे सेलिब्रेट करे बर आहन एक ठो कैफे में। वो ह खुद बोलिस हे कि कैफे जाबो करके, तो हमन ह आज ओकर बर्थडे सेलिब्रेट करे बर कैफे आ गे हन संगवारी हो। तो चलो कैफे के माहौल ला आप मन ला दिखात हूँ अउ ओकर बर्थडे सेलिब्रेट करबो, है ना। तो चलो कंप्लीट लास्ट तक व्लॉग में बने रहो। तो हमन ह पहुँच गए हन संगवारी हो नुक्कड़ कैफे। अउ ये वाला कैफे में मैं ह पहली भी आ चुके हूँ, है ना। अउ ये वाला कैफे जो हवय वो ह 14 कॉलोनी में है। अब ये दे मन ह आते साथ मेर खड़ा हो गए। कैफे के एंट्री में प्लांट वगैरह लगा है, बहुत ही सुंदर लगत है। अउ बाहर में एकदम से लाइट से डेकोरेशन करे हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत है देखे में। अंदर भी लाइट से डेकोरेशन हो है, बाहर भी। तो चलो फिर चलथन अंदर। जाते ही साथ सामने में ये दे काउंटर है अउ बहुत खूबसूरत से डेकोरेशन हो है। एला देखो संगवारी हो खबड़ी ला, ये मेनू देखे के शुरू हो गए। ते कुछ बोलना चाहत हस? कुछ बोलना चाहत हस? तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है। तो कितना बार जय जोहार बोलबे? एक बार और बोल दिया ना। संगवारी हो, हमन यहाँ राधिका के जन्म दिवस में आए हवन। एकदम एक्साइटमेंट है सबके सब, का का खवाही राधिका, का का खिलाई हमन। नहीं, नहीं, देखो, तुम मत खिलाओ, मोर बर्थडे है ना। बर्थडे पार्टी है भाई हमन ला। नहीं, तुम मोर बर्थडे है, तुम मत खिलाओ। मैं का खिलाऊं, का? ते देबे आज पार्टी। और बेटे, मैं अपन मोहल्ला वाला मन ला भी फोन करके बुलाया हूँ यहाँ, राधिका की तरफ से पार्टी। दो झन अउ आहे संगवारी हो, लेकिन ओमन थोड़ा से अभी पीछे है। अभी बस हमन इतना झन बस हन। अबे हरे राधिका के बर्थडे केक। डेकोरेशन आप देख सकते हैं। बर्थडे गर्ल हा का पार्टी दों करके थोड़ा सी सोच में पड़ गे हे, मेनू देखत हे। तो आज खर्चा करे के दिन हे तो खर्चा करवाबो। संगवारी हो, राधिका के स्पेशल मोटो केक। कैसे लगत केक? नाम भाषा मोला बेकार लगत सब। तोर ऊपर सूट करत लेकिन। लिखा हे वो पसंद आत संगवारी हो, लेकिन ओला नाम पसंद नहीं आत हे। तो बर्थडे वाला ओला डाल। नहीं है ना, कुछ नहीं। बटरस्कॉच फ्लेवर केक राधिका के स्पेशल, है ना? अब हमन हा केक कटिंग करबो। जया, जया, का खाना हे? संगवारी हो, एला कुछ तो नहीं खाना हे, लेकिन फिलहाल एला भूख लगा। तोला का खाना हे मानसी? एला तो पता ही नहीं है। ममता, क्या खाना है? जो जो ऑर्डर करही वो सब खाही संगवारी हो। ते का खाबे? जो बने लगे, तनी खाऊंगा। खबड़ा। ये वाला कैफे में मोला एक चीज बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो कि यहाँ के स्टाफ मन ह बातचीत नहीं कर पाए, इशारा से बात करथे। तो कुछ भी चीज ला जैसे ऑर्डर करना रहिथे तो ओमन ह कागज अउ पेन देथे, ओमा लिख के देना रहिथे। तो इतना मस्त से हैंडल कर लेथे, है ना, वो चीज मोला बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हे। अउ यहाँ के जो दीवार हे ओमा बहुत ही खूबसूरत से चित्रकारी हो हवय, आप मन ह देख सकत हो। यो केक कटिंग हो चुके हे, अब बारी हे केक खिलाए के। ये थोड़ा बड़े खिलाना। अउ ये खबड़ा ला देखो संगवारी हो, कैसे खात तेला। अरे, सिरप जैसे लग रहा है इसका। तो का हो गया, तो देखन में चाहत हूँ कि देखे। ले, मतलब पहले खिलाना, मैं वीडियो शूट करत हूँ अभी। अरे पूरा ऐसे वाला खिलाना भी पूरा अंदर। इसी का बस अच्छा है रे, पता है, फोटो वीडियो। इधर से बना तो। दिखा राधिका, मोला भी दिखा, चाकू दिखा ना, चाकू दिखा मोला। अबे दिखा, मोबाइल दिखा रही। फिर अभी मोबाइल दिखा। अबे इतनी वाले अच्छा। एक खबड़ा ल देखो, अपने अपन अकेला खात, हमला पूछत भी नहीं है, अकेला खात। कौन पूछत है, बता दे करा। पूछना चाहिए ना ता। नहीं पूछते। नहीं पूछन कहा संगवारी हो, मन अकेला अकेला खात। कम से कम राधिका ल तो पूछ लो। अउ यहाँ पर संगवारी हो, राधिका बिचारी खुद पैकिंग करत हे अपन केक ला, है ना। केक कट चुके हे, अभी करत हे ममता ह हेल्प, ये दे पैकिंग में। ममता का फेस भी दिखाना। ये है ममता। ममता। ममता, ममता। ममता आज फुल सेल्फी लीस हे, काबर के अच्छा दिखत हो करके ना ममता। ये, ये। सबसे ज्यादा सेल्फी यही लीस हे। ओकर बाद लीस हे राधिका ह, बहुत ज्यादा फोटो लीस हे। अउ अभिषेक यहाँ बहुत लीस हे, सबसे कम योगेश लीस हे। अब मैं तो ले ही नहीं हूँ। तो छट्ठी दिन भी जाना रहिस हे, अगर भाजी यहाँ के। अच्छा। ब्लॉग बनाना रहिस हे। मस्त व्यू है। हाँ, लेकिन मैं नहीं जा पाहूँ संगवारी हो भारती के यहाँ छट्ठी में, और योग मोला बहुत ज्यादा याद करे हो कहाथे। एमन सब मोला बहुत याद करिस हे, लेकिन मैं नहीं गया, काबर के कुछ काम में बिजी रहे। अब ए नहीं करिस मोला ना, एक माने ल पड़ही, नहीं करिस हे। और ये राधिका के तरफ से पार्टी, पिज्जा हट आगे, है ना। अब भैया राम नहीं पता कौन सा दुनिया में बिजी हो गए। और ये है संगवारी हो हमन के कॉर्न पिज्जा। मिर्ची, मिर्ची, मिर्ची। ये जया खाएगी, इसमें सबसे ज्यादा रहेगा। छः, अरे, आदमी आठ। एला देख, पूरा तीर तीर के खात, अरे बाप रे, हद हो गए मतलब खाए के। अरे बेचारी, इतना मेहनत मत करवा। लेना ते लेना रे, ले ते लेना। कैसे लग रहा है पिज्जा का स्वाद? बेहतरीन। राधिका, कैसे लगा स्वाद? राधिका, कैसे लगा? कैसे लगत राम? कैसे लगत तुमन ला पिज्जा के स्वाद? बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। अब ए हरे मोर है ना, मैं खुद अपन वीडियो मैं खुद बनाता हूँ, बहुत टेस्टी है। एती बर मस्त गर्मा गर्म पनीर चिल्ली, पनीर चिल्ली के साथ में एदे चटनी है दो ठो, और सब हमन हा खाए में लगे हन। सबके मुंह चलत हे संगवारी हो, कोई चुप नहीं है अभी। राधिका के तरफ से पार्टी आज स्पेशल दिन में। 40, 80। 40, 70, 100, 10, 20, 50, 70, 90। हो गए। बहुत दिन बाद संगवारी हो, सब फ्रेंड मन एक साथ सकला हन, तो बहुत ज़्यादा मस्ती करत हन। कोई फोटो लेथे तो कोई अउ कुछ करत हे, अउ यहाँ पर हमन ह सब गोठ बात करत बैठे हन। राम, काकर लिए देखत हस? काकर लिए देखत हस? एला देखत हे संगवारी हो राम हा। अउ एला देख, म्यूजिक लवर ला, गिटार ला देखत हे। चलो, चलो, चलो। बाहर में निकल के मन हा जूता धोआए हे ना कुछ, लेकिन एकदम पहिनत स्पेशल। भैया, कहाँ से आए रहिस तेहा? ऑफिस से आए रहिस एक झन हा। एकर नाम है भैया राम, जो कि हमन कभी भैया बोल देथन, कभी राम बोल देथन। प्यार से राम बोलते हैं पब्लिक इसको। अब प्यार से रामू बोलबो। कैसे लगिस ममता आज के दिन? फुल एंजॉय करे हे ममता हा। तोला कैसे लगिस आज के दिन? एकदम, एकदम बहुत ही ज्यादा आनंद आ गया आए के बाद। अउ तोला कैसे लगिस राधिका खुद के बर्थडे में? बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, हमन ला भी, है ना? जया, कैसे लगिस बर्थडे आज? तोला कैसे लगिस योज? बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, बहुत एंजॉय करे हन आज के दिन ला हमन हा। अउ एती ए दे राम ह मोबाइल में बिजी हो गे, एकर पास बताए के टाइम नहीं है, है ना। अउ ये वाला कैफे बहुत ही अच्छा रहिस हे, हमन बहुत ज़्यादा एंजॉय करे हन आज के दिन, है ना। राधिका के ये दिन बहुत ही स्पेशल हो गे। तो अब जाए के टाइम आगे संगवारी हो, ए दे मन ह सब गाड़ी वाड़ी निकालबो करके यहाँ पर खड़े हे। शर्ट वगैरह इन करत बकायदा गाड़ी चलाना है करके। तो आज राधिका के बर्थडे पार्टी में हमन ह बहुत ही ज़्यादा एंजॉय करे हन, है ना। अउ बहुत दिन बाद फ्रेंड सर्कल में मिले रहेन तो बहुत ही ज़्यादा मस्ती करे हन। तो चलो आज के ब्लॉग मोर बस यहीं तक रहिस हे। ए दे अभी जस्ट घर आ हूँ मैं, रात हो गे। तो आज के ब्लॉग बस यहीं तक रहिस हे, फिर मिलहूँ एक ठो नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री महाकाल।